नमस्कार, मैं सुनीत कुमार विश्वकर्मा प्रकृति के बारे में एक छोटे से संदेश सुनाने जा रहा हूँ। गलतियों पर क्षमा प्रदान करें। हम सब प्रकृति के देन है जी भाई, हम सब प्रकृति के देन है, हम सब प्रकृति के देन है जी भाई, हम सब प्रकृति के देन है। न कोई देवता है, न कोई दानव है, न कोई देवता है, न कोई दानव है। सब कुदरत का खेल है, सब कुदरत का देन है। हम सब प्रकृति के देन है जी भाई, हम सब प्रकृति के देन है, हम सब प्रकृति के देन है जी भाई, हम सब प्रकृति के देन है। यदि प्रकृति हवा नहीं देतिस, पानी नहीं देतिस, पेड़ नहीं देतिस, चंदा नहीं देतिस, सूरज नहीं देतिस, धरती नहीं देतिस, त ए जीव जंतु कहाँ ले आतिस? पहली आदमी जानवर के समान रहिस होही, धीरे धीरे दिमाग आइस, त देवी बनाइस, देवता बनाइस, किस्सा बनाइस, कहानी बनाइस, रामायण बनाइस, महाभारत बनाइस, गाड़ी बनाइस, मोटर बनाइस, लाइन बनाइस, मोबाइल बनाइस, मशीन बनाइस, अनेक प्रकार के कर्म करिस। आदमी ज्ञानी है, आदमी पापी है, आदमी ज्ञानी है, आदमी पापी है। सब धरती का देन है, सब धरती का देन है। हम सब प्रकृति के देन है जी भाई, हम सब प्रकृति के देन है, हम सब प्रकृति के देन है जी भाई, हम सब प्रकृति के देन है। एक आदमी ला कोरोना बीमारी आइस, त पूरा संसार हाहाकार मच गे, अउ कई लाख मर गे। यदि कोई देवी देवता होतिस, त महामाई म बोकरा काट के तेला जियान देतिस, पुराना आदमी ला नवा बना देतिस, कोरोना बीमारी ला भगा देतिस। हम सब प्रकृति के बोए हुए बीज है, धीरे धीरे सब ल लुही। प्रकृति जो है निराकार है, प्रकृति जो है मानुष तन को संकेत कर रहा है। इहाँ सब बर हितवा, सब बर बैरी हे। ककरो कहे ले कोनो नइ मरय, बंदूक भाला म भले मर जही। अदि कोई ज्ञानी होतिस, त ए सूरज दिन म उवत हे, तेला रात म उए ल परतिस। कहाँ गए फलाना जगत गुरु? कहाँ गए ढेकाना जगत गुरु? अपन आप ल भगवान समझथे। न कोई गुरु है, न कोई चेला है, न कोई गुरु है, न कोई चेला है। सब किस्मत का खेल है, सब किस्मत का खेल है। हम सब प्रकृति के देन है जी भाई, हम सब प्रकृति के देन है, हम सब प्रकृति के देन है जी भाई, हम सब प्रकृति के देन है। इहाँ मन के मोहनी दवई नइ चले जी, इहाँ धन संपत्ति वाले के मोहनी दवई चलथे। हर धन संपत्ति वाले आदमी ला ज्यादा अहंकार हो गए, ज्यादा ज्ञान प्राप्त हो गए, ज्यादा पापी हो गए। कोई इज्जत मर्यादा के चीज नहीं है। धन संपत्ति वाले आदमी कुछ भी कर सकथे। गरीब आदमी मन बेरोजगार के सेती मरत हे। भाई भाई म झगरा, बाप बेटा म झगरा, घर परिवार म झगरा। बेरोजगार के सेती हर गरीब आदमी ऊपर शनि सवार हो गए हे। इहाँ सरकार हर चीज देवत हे, मंत्री, कर्मचारी, अधिकारी खात हे, अउ सब ला कोरोना बीमारी आवत हे। अदि मंत्री कर्मचारी गाँव म रोजगार देतिस, त आदमी कहाँ शहर जातिस, त कहाँ ले कोरोना बीमारी आतिस? इहाँ सब मिली भगत हे, अपना काम बनता तो काहीं करे जनता। न कोई तेरा है, न कोई मेरा है, न कोई तेरा है, न कोई मेरा है। सब पापों का फल है, सब पापों का फल है। हम सब प्रकृति के देन है जी भाई, हम सब प्रकृति के देन है, हम सब प्रकृति के देन है जी भाई, हम सब प्रकृति के देन है। अब न कोई देवता है, न कोई दानव है, न कोई देवता है, न कोई दानव है। सब कुदरत का देन है, सब कुदरत का खेल है। हम सब प्रकृति के देन है जी भाई, हम सब प्रकृति के देन है, हम सब प्रकृति के देन है जी भाई, हम सब प्रकृति के देन है, हम सब प्रकृति के देन है।